Hello friends, good morning to all. Welcome back to my YouTube channel MKM Education. तो friends, ସବୁଦିନ ପରି ଆଜି ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣର ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କ୍ଲାସ୍ ନେଇ ଆସିଛି। ତ ଆଜି ରହିବ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କ୍ଲାସ୍ 22। ତ ୟା ପୂର୍ବରୁ ଆମେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କ୍ଲାସ୍ 21ଟି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କ୍ଲାସ୍କୁ ସାରିଛନ୍ତି। ତ ସେ କ୍ଲାସ୍ ଗୁଡ଼ିକୁ ଯେଉଁମାନେ ଦେଖିନାହାନ୍ତି ଦୟାକରି ଆମର ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଯାଇ କ୍ଲାସ୍ ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ, ଯେଉଁଟାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଗାମୀ LTR ମେନ୍ସ ଏକ୍ଜାମ୍ ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେବ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ମେନ୍ସ ଏକ୍ଜାମ୍ ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେବ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଥମ ଥର କରି ଆମର ଭିଡ଼ିଓକୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ତ ଆମର ଚ୍ୟାନେଲକୁ ପ୍ରଥମ ଥର କରି ଦେଖୁଛନ୍ତି, ତ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ ଆଉ ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବାଇ ରଖନ୍ତୁ, ଯେଉଁଦ୍ୱାରା କି ପ୍ରତିଦିନ ଯେଉଁ ଆମର ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣର ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କ୍ଲାସ୍ ଚାଲିଛି, ଯେଉଁଟାକି ଆମର ଏକ୍ଜାମ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ଚାଲୁ ରହିବ, ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ନୋଟିଫିକେସନ୍ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ଠିକ୍ ଅଛି, ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର କ୍ଲାସ୍ ଆରମ୍ଭ କରିବା। ତ ଯଦି କ୍ଲାସ୍ଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ ନିହାତି ଭାବରେ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ ଆଉ ଆପଣଙ୍କର ଡିମାଣ୍ଡ ଯାହା ଯେଉଁ ଟପିକ୍ ଉପରେ ରହିବ ମୁଁ ସେଇ ଟପିକ୍ ଉପରେ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ MCQ ଜାଣିବି ସନ୍ଧ୍ୟାବେଳକୁ। ଠିକ୍ ଅଛି, ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର କ୍ଲାସ୍ଟିକୁ ଆରମ୍ଭ କରିବା। ତ ଆଜିର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଶୁଦ୍ଧି ଅଶୁଦ୍ଧିରୁ କେଉଁଟି ଠିକ୍? ପୃଷ୍ଠ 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 ନା ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଠ? ଦେଖନ୍ତୁ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଠ ସ୍ପେଲିଂ ଆମର ମୁଁ କହିଥିଲି ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେ ଶୁଦ୍ଧି ଅଶୁଦ୍ଧିରୁ ଆମକୁ 2ରୁ 3ଟି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ, ନିହାତି ଭାବରେ 4 ବି ହେଇଯାଇପାରେ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଲେଖିକି ବାରମ୍ବାର ଲେଖା ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିକି ଯାଆନ୍ତୁ, ଯେମିତି ଭାବରେ ଭୁଲ କରିବେନି, ଆଇ କ୍ୟାଚିଂ ହେଇଯିବ ବାରମ୍ବାର ଯଦି ଆପଣ ଲେଖିଥିବେ। ନିହାତି ଭାବରେ ଲେଖିକି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିବେ। ତ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଠ ସ୍ପେଲିଂ ହେଉଛି ପ୍ରଥମ ରହିବ ହୃ ପୃଷ୍ଠ, ଦ୍ୱିତୀୟରେ ପୃଷ୍ଠ ରହିବ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, ପୁଷ୍ଟ ରହିବ, ପୃଷ୍ଠ ପୁଷ୍ଟ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ଏହାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ଏହାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର, ପୃଷ୍ଠ ପୁଷ୍ଟ। ପୃଷ୍ଠ ପୃଷ୍ଠ କହିବେ ନାହିଁ, ଆମେ କହୁଛନ୍ତି କହିଲା ବେଳେ ହୃଷ୍ଟ ପୃଷ୍ଠ କହିଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପୃଷ୍ଠ ନୁହଁ, ପୃଷ୍ଠ ପୁଷ୍ଟ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ହୃଦୟକୁ ହରଣ କରେ ଯେ ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କଲେ କ'ଣ ହେବ? ହୃଦୟ ହାରି, ହୃଦୟ ହର, ହୃଦୟ ହାରି ନା ହୃଦୟ ହାର? ଦେଖନ୍ତୁ ହୃଦୟକୁ ହରଣ କରେ ଯେ ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କଲେ ତାହା ହେବ ହୃଦୟ ହାରି, ଦୀର୍ଘଇକାର ରହିବ। ଠିକ୍ ଅଛି, ମନେ ରଖିବେ ହୃଦୟ ହାରି ଦୀର୍ଘଇକାରାନ୍ତ ଶବ୍ଦ ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କଲେ। ଠିକ୍ ଅଛି, ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ଯେତେବେଳେ ସନ୍ଧ୍ୟା ଆସେ ସେତେବେଳେ ଦେଉଳରେ ଘଣ୍ଟ ବାଜେ, ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ବାକ୍ୟ ବୋଲି ପଚାରୁଛି? ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ବାକ୍ୟ ବୋଲି ପଚାରୁଛି? ଯେତେବେଳେ ସନ୍ଧ୍ୟା ଆସେ ସେତେବେଳେ ଆମର ଦେଉଳରେ ଘଣ୍ଟି ବାଜେ, ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ବାକ୍ୟ? ସରଳ, ଜଟିଳ, ଯୌଗିକ ଆଉ ମିଶ୍ର। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଥିଲି ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ ବାକ୍ୟ ଅନ୍ୟ ଖଣ୍ଡ ବାକ୍ୟ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ, ଅର୍ଥ ଘଣ୍ଟ ବାଜିବା ନିର୍ଭର କଲା କାହା ଉପରେ? ସନ୍ଧ୍ୟା ହେବା ଉପରେ ନିର୍ଭର କଲା। ତ ସନ୍ଧ୍ୟା ହେଲାରୁ ଘଣ୍ଟା ବାଜିଲା, ତେଣୁ ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ ଗୋଟେ ଖଣ୍ଡ ବାକ୍ୟ ଅନ୍ୟ ବାକ୍ୟ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଥିଲେ, ଅପେକ୍ଷା ରଖୁଥିଲେ, ତାହା ସର୍ବଦା ଜଟିଳ ବାକ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତ ଏଠି ସଠିକ୍ ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଜଟିଳ ବାକ୍ୟ ହୋଇଯିବ ଏହାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର। ଠିକ୍ ଅଛି, ଜଟିଳ ବାକ୍ୟ ହେଇଯିବାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ଏଠାରେ କେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ହୋଇଛି? ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ ହୋଇଛି ଇନ୍, ଏନ୍, ବତ୍ ନା ଇନ୍? ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀରେ ଯଦି ଆମେ ପ୍ରକୃତି ପ୍ରତ୍ୟୟ କରିବା ତ ହବ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସହିତ ଯେତେବେଳେ ଆମେ ଇନ୍ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ କରୁଛନ୍ତି ତାହା ହେଇଯାଉଛି ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ। ଠିକ୍ ଅଛି, ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ହେଇଯିବ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଗୋଟେ ହଉଛି ଶବ୍ଦ, ଆଉ ଶବ୍ଦ ସହିତ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ ହେଇଛି, ଏହା ହଉଛି ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ। ତାହେଲେ ଗୋଟେ କ'ଣ? ତଦ୍ଧିତାନ୍ତ ଶବ୍ଦ, ଏହା ଏକ ତଦ୍ଧିତାନ୍ତ ଶବ୍ଦ। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେ ଆମର ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲରେ ଆମର କୃଦନ୍ତ ଆଉ ତଦ୍ଧିତ ଉପରେ 2ଟି ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ୍ ହେଇଛି, ଆଉ କିଛି ସିଲେକ୍ଟେଡ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି, କିପରି ଭାବରେ ମନେ ରଖିହେବ ଆଉ କେଉଁ ଚାପ୍ଟରକୁ ଆମେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା, କେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟକୁ, ତାହାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ତ ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ଏଯାଏଁ ସେ ଭିଡ଼ିଓ 2ଟିକୁ ଦେଖିନାହାନ୍ତି, ଆପଣମାନେ ସେ ଭିଡ଼ିଓ 2ଟିକୁ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ। ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ତାର ଲିଙ୍କ ମଧ୍ୟ ଦେଇ ଦେଉଛି, ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ, ଆପଣମାନଙ୍କ ଏକ୍ଜାମ୍ ପାଇଁ ବହୁତ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି କ'ଣ? ଶ୍ରୀ ଅକ୍ଷର ବରୁଣେଇ ପାହାଡ଼, ଏହି ରୂଢ଼ିଟିର ଅର୍ଥ କ'ଣ? ଶ୍ରୀ ଅକ୍ଷର ବରୁଣେଇ ପାହାଡ଼। ଅତି ମୂର୍ଖ, ବିରାଟ ବେପାର, ଶାଳୀନତା ନ ରଖିବା ନା ସୁଖମୟ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ? ଦେଖନ୍ତୁ ଶ୍ରୀ ଅକ୍ଷର ବରୁଣେଇ ପାହାଡ଼, ଏହାର ରୂଢ଼ିର ଅର୍ଥଟି ହେଉଛି ଅତି ମୂର୍ଖ।
ठीक अच्छे मन रखिए अति मूर्ख एमती गोटे गोटे कन्फ्यूजिंग वाला रूढ़ी पड़ जाए परीक्षा तेणु टे प्रिपेयर होते अति मूर्ख विभास केदार परवर्ती प्रश्न होची विभास केदार छंदरे केतोटी पादरे गोटे पद होता है पाद आ पद को मन रखा आपको गोटे ट्रिक कही कि मन रखिए च स क सबुदिन कहूँ आपण मैंने भिडियो जो मैंने सबुदिन देखुं हुए तो आपण मानक बोर लगी पार थाए किंतु सबुदिन शुणु गोटे कथा आप निहाती भाव में मन रही जिते आम भी परिश्रम करूँ आम भी एमती कौन सार मान भिडियो बारंबार बारंबार शुणुलु बारंबार बारंबार प्रैक्टिस करूँ आपण मो रिक्वेस्ट कि जेकोसी वीडियो देखुं जेकोसी प्लाटफर्म जेकोसी चैनल बारंबार वर्तमान प्रैक्टिस करंतु वर्तमान समय होउची जिते आपण माने एमसीक्यूज प्रैक्टिस करिवे प्रैक्टिस आपण मानक ही सफलता दे परिबो रिवीजन और प्रैक्टिस देखंतु कहिदिले कि छंदर पाद संख्या और पद संख्या मन रखियो किमिति ना चषक ये होउची चषक चारि पाद विशिष्ट आउ आर होउची 6 पाद विशिष्ट अर्थ चोखी शंकराभरण कलहंस केदार ये होउची 4 पादरे गोटे पद हुए आउ आषाढ़ शुक्ल आउ रसकुल्या ये 6 पादरे गोटे पद हुए एतक मन रखिबे आउ दुनिया जेतक छंद रहिले दुई पादरे एक पद हुंती ठीक अछि दुई पादरे एक पद हुंती तो एठी हमर विभास केदार यार अन्य नाम मध्य नट्टबाणी बोली जानछन्ते हम नट्टबाणी बा विभास केदार बोली हम जानछन्ती तार अक्षर हमर पाद संख्या होची दुई पादरे एक पद हुए आ सेतिर अक्षर संख्या यदि पचरा जाए नट्टबाणी रो अक्षर संख्या केते ना 9 मु एमती भाबरे आपन मन मन रखैथिली कि 9 केमती ना 9 रे नट्टबाणी आ 12 रे 12 अक्षर विशिष्ट नट्टबाणी 12 अक्षर विशिष्ट ठीक अछि परवर्ती प्रश्न होची अन्न एथिरे केउ प्रत्यय युग होची अन्न उद्दंत आ तद्धितरु आपन मानकु मोस्ट इंपोर्टेंट जो गुडी अछि म आपन कहिची हां पूरा 100% न हेले भी 90% सेथुर आसवार चांस अछि आपण माने टिके पढि नेबे से वीडियो दुइटी की देखि नेबे ठीक अछि तो अन्न एथिरे केउ प्रत्यय युग होची जदि हम अन्न को कोन करिबा ना प्रकृति बते बाहर करिबा तो अद धातु सहित अद सहित तो प्रत्यय युग होई कि कोन हिची ना अन्न होईची तो यार सठिक आंसर कोन हिजबो ना तो हिजबो यार सठिक आंसर परवर्ती प्रश्न परस्पर को दळी बारे व्याकृत दळा दळी ठीक अछि दळा दळी बाडा बाडी पिटा पिटी ए सब केउ समास रो अंतर्भुक्त ए सब आपण मन रखिबे व्यक्तिहार बहुब्री भिडा भिडी टणा टणी झिंका झिंकी ये सब होची परस्पर जे सहित जेतले लागुथुए ए जणे एक दूसरे के साथ जेतले लागुथुबो तो तक हमें कहबा हमें व्यक्तिहार बहुब्री समास बोली कहबा ठीक अछि परवर्ती प्रश्नटी आपण मन पई संधि रो आसीची पर्यवेक्षण एहा तो संधि रूपटी कोन हो पर्यवेक्षण परियुक्त अवक्षण देखो परियुक्त अवक्षण परियुक्त अवेक्षण परयुक्त आवेक्षण ना परियुक्त अवेक्षण देखो पर्यवेक्षण कहले परियुक्त अवेक्षण मन रखिबे परियुक्त अवेक्षण पर्यवेक्षण तो सेटा हेला हमर पर्यवेक्षण परियुक्त अवेक्षण हेला पर्यवेक्षण परवर्ती प्रश्न कोन अछि मधुमिता एमिति पड़ा पड़िला ठीक अछि मधुमिता एमिति पड़ा पड़िला जे सप्ताह जाए शेषरु उठी परिबन एमिति पड़ा पड़ी गला से ए सप्ताह पर्यंत उठी परिबन ए जो पड़ाटा केउ प्रकार क्रिया पचारछि मिश्र क्रिया अकर्मक क्रिया सकर्मक क्रिया ना अमिश्र क्रिया ठीक अछि एमिति पड़ा पड़िला जे तो आपण माने एई पड़ाटा को प्रकार क्रिया आपण माने एचडब्ल्यू कोटे आपण होमवर्क दिले आपण माने एटा मते कमेंट रे कहिबे मु जदी आपण को उत्तर ठीक होला मु नेक्स्ट क्लास रे आपण को ए क्वेश्चन टी एनालिसिस करिबी ठीक अछि तो आपण माने पढुचंती कि नै जणा पडि जो ए क्वेश्चन रो जे बुझै पाइबो मते कमेंट माध्यम आउ पर्सनली जो माने हमरो ग्रुप रे जॉइन ए जे हे नांती तो टेलीग्राम ग्रुप रे हमरो वीडियो तळे डिस्क्रिप्शन ले हमरो टेलीग्राम ग्रुप लिंक दिया है जो माने जे जॉइन हे नांती जॉइन हे जिवे जे द्वारा कि हमें सेथिरे प्रत्येक दिन जो वीडियो अपलोड होची ता विषय रे किछि आलोचना करि परिबा आपण माने पर्सनली कोनसी मेसेज करले म आपण पर रिप्लाई निश्चित भाबरे देबी ठीक अछि परवर्ती प्रश्न ठीक समय रे स्कूल आस नचेत प्रधान शिक्षक असंतुष्ट हेबे
तो यह क्यों प्रकार अवयव पचार नचेत मुझे आपण ऑप्शन देली आसबू नहेले शिक्षयित्री असंतुष्ट हेबे ऑप्शन देली तो ऑप्शन देले विकल्पार्थक अवयव विभक्ति सूचक अवयव वियोजक अवयव ना प्रधान्य अवयव ऑप्शन देली माने म आपण मानकू एटा कहली कोन विकल्पार्थक अवयव विकल्पार्थक अवयव आउ कोन कोन हे पारे आपण मन रखथिबे विकल्पार्थक होउची गुटे किंबा सबुठार मुख्य होउची किंबा हे गला बा हे गला अबा हे गला अथवा हे गला आपण क्वेश्चन रे था ना अथवा एटा करो न किंबा एटा करो नचेत हे गला ये सब होउची हमर विकल्पार्थक अवयवर उदाहरण ठीक है अवयव टाइप क्वेश्चन आसवाटा थय तो आपण माने अवयव टाइप को बिल्कुल भी मिस करिवेनी पढ़ी की जिवे परवर्ती प्रश्न कोन ना राजनेता माने साधारण दुर्नीति राजनेता माने असाधारण दुर्नीति निवृत्त हेबा उचित या की प्रकार विभक्ति अछि दुर्नीति रु ठारू मानक ठारू देखो आपण माने जानचंती रु ठारू मानक ठारू कहले हमें पंचमी विभक्ति बोली जानचंती ठीक अछि पंचमी विभक्ति बोली जानचंती आ जेहेतु दुर्नीति निवृत्त हेबे अर्थ एटा निवारण अर्थरे पंचमी विभक्ति होची ठीक अछि आपण मन कहबे सर निवारण अर्थरे तो चतुर्थी विभक्ति हुए निवारण अर्थरे पंचमी विभक्ति केमि हेबो हां हबो कारण आपण देखिबे निवारण अर्थरे जो क्रियाटी लागिछि एति दुर्नीति अछि तार चिन्ह कोन अछि तार विभक्ति चिन्ह कोन अछि ना रु अछि जदि सेटा कु थांता ताहले इतांता हमर निवारण अर्थरे चतुर्थी विभक्ति होती ठीक अछि परवर्ती प्रश्न नरेन मंदिर सम्मुखरे बसिथिबा समस्त भूकिला भिखारी को खाइबा को देला ठीक अछि या क्यों कारक बोली पचारछि आपण देखंतु कारक चिन्हिया पय हेले आपण प्रथम क्रियापद को चिन्हंतु देला किए देला ना नरेन देला कोन देला खाइबा को देला काहा को देला ना भिखारी मान भूकिला भिखारी मान को देला तो भूकिला भिखारी मान को जो देला ता क्यों प्रकार आम जानचंती काहा को लगाई प्रश्न कले काहा को लगाई क्रिया पूर्व काहा को लगाई जेतेबेले आमे प्रश्न करिबा तो आमे संप्रदान कारक को पाइबा बुझिला संप्रदान कारक को पाइबा प्रथमे आमे देखिबा जे भिखारी को एटा होची हमर चतुर्थी विभक्ति हबो नहले द्वितीय विभक्ति हबो को मान को अछि ना तो आपण मान को मन रथिबो चतुर्थी विभक्ति हबो कि द्वितीय विभक्ति हबो कारक चिन्हिथिले विभक्ति चिन्हिबे विभक्ति चिन्हिथिले कारक चिन्हिबे तनो खाइबा को देले जो नरेन देले तो खाइबा को जो खाइबा खाद्यटी पाइले से भिखारी माने से खाद्य संपूर्ण अधिकारी हेले ना नरेन पुनश्च से खाद्य को फेरे आनिबो संपूर्ण अधिकारी हेले से खाद्यर जदि संपूर्ण अधिकारी पाइथिबा वस्तुर संपूर्ण अधिकारी ग्रहिता जदि होई थाए तेबे सेठारे हमर संप्रदान कारक होई थाए मन रखिए उनेठारे हला कोन संप्रदान कारक परवर्ती प्रश्न तुमे काम जेतिकी पारुछ सेतिकी करो यह की प्रकार सर्वनाम जेतिकी पारुछ सेतिकी करो जेतिकी सेतिकी तुमे मेंचे करो मेंचे करो अल्प करो बहुत करो ये सब गुटे गुटे पद परिवर्ते आमे जेतिकी लगेतेले तेनु गुटे पद परिवर्ते व्यवहृत होउथवारु से गला हमर सर्वनाम किंतु एटा को प्रकार सर्वनाम ना एटा होची आपेक्षिक सर्वनाम कारण एटी निर्भर करूची जेतिकी ऊपर सेतिकी निर्भर करूची अपेक्षा रखुची सेति हे गला आपेक्षिक सर्वनाम प्रथमे सर्वनाम केमिति हला बुझंतु तापरे केउ प्रकार सर्वनाम बुझिबे ठीक अछि आ एठी गला निर्णायक सर्वनाम जो सर्वनाम पद वाक्य व्यवहृत होई सब विशेष पद को निर्णय करिथा ता कोनते निर्णायक सर्वनाम जो सर्वनाम पद वाक्य व्यवहृत होई वाक्य व्यवहृत हेबा सहित दुईटी वाक्य को जोड़ी था जे हे गला गुडे समुच्चय सर्वनाम व्यक्तिवाचक सर्वनाम जो गोटे व्यक्ति परिवर्तन व्यवहृत होता है से माने ये सब होला व्यक्तिवाचक सर्वनाम रो उदाहरण परवर्ती प्रश्न को जिबा वर्षार अभाव हेतु चाष जमी गुडी को सुखिला पड़ी देखो सुखिला पड़ी अर्थ सुखिला गोटे कौन अवस्था को बुझाऊँ ठीक है सुखिला अवस्था ओदा अवस्था तेणु यह कौन अवस्थावाचक विशेषण रक्तरे बाड़ देबा परवर्ती प्रश्न अछि रक्तरे बाड़ देबा एहा केउ प्रकार ए रूढ़ी अर्थ कौन बोली पचारछि रागर जळि जिबा ज्ञातिक बा कुटुंब काटी देबा असुविधार पड़िबा ना
ରକ୍ତରେ ଜୁଡୁବୁଡୁ ହେବା। ଦେଖନ୍ତୁ ଆମର ରକ୍ତରେ ବାଡ଼ ଦେବା ଅର୍ଥ ଜ୍ଞାତି ଗୋଟିବ ପ୍ରିୟ ପରିଜନ ଆପଣଙ୍କୁ କଣ ହଉଛି ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ରିଲେସନ କାଟିଦେଲେ, ରକ୍ତରେ ବାଡ଼ ଦେଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କଣ, କେଉଁଠି ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତିଙ୍କର ଲେଖା ଅଟେ? ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ଲେଖକରୁ ପ୍ରଶ୍ନ 3ଟି ରୁ 4ଟି ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ। ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ବାରମ୍ବାର କହିଛି 3ଟି କିମ୍ବା 4ଟି ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ। ତ ଏଇ 3ଟି 4ଟିରୁ ଆମେ ଲେଖା ଲେଖକ ଉପରେ ଭିଡିଓ ବନେଇଛନ୍ତି, ଆପଣ ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଯାଇ ଦେଖିପାରିବେ। MCQ ବି ବନା ହେଇଛି ଲେଖା ଲେଖକର। ଆଉ ଯଦି କିଛି ଆବଶ୍ୟକ ମତେ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ତ ପଚାରୁଛି ଏହା ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତିଙ୍କର ଲେଖା କୋଉଠି? ଆପଣ ବୁଝିବେ ଯେ ମରାକର ମୃତ୍ୟୁ, ମରାକର ମୃତ୍ୟୁ ହଉଛି ଇଏ ହଉଛି ସୁରେନ୍ଦ୍ର ମହାନ୍ତିଙ୍କର ଲେଖା। ଠିକ ଅଛି, କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ଲେଖା ଲେଖକ ପଢିକି ଯାଆନ୍ତୁ, ଯୋଉଦ୍ୱାରା କି ଆପଣଙ୍କୁ ଅପସନ ଏଲିମିନେଟ କରିବାରେ ମଧ୍ୟ ସହାୟକ ହବ। ଠିକ ଅଛି, କେଉଁଠି ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତିଙ୍କ ଲେଖା କହୁଛି ମରାକର ମୃତ୍ୟୁ ଇଏ ହଉଛି ସୁରେନ୍ଦ୍ର ମହାନ୍ତିଙ୍କର ଲେଖା, ମନେ ରଖିବେ। ମନବୋଧ ଚୌତିସା ଇଏ ହେଲା ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସ, ମନେ ରଖିବେ। ଲୟ ବିଲୟ ହଉଛି ଆମର ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତି। ମହିମଣ୍ଡଳ ଗୀତା କହିଲେ ଆମର ଭୀମ ଭୋଇ। ଠିକ ଅଛି, ଏଇପରି ଭାବରେ ମନେ ରଖିବେ। ତ ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହେଇଗଲା ଲୟ ବିଲୟ ହେଇଗଲା ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତିଙ୍କର ଲେଖା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ଭାଗ୍ୟବାନ ସଦା ଭାଗ୍ୟ ଫଳ ଲଭେ, ଅଭାଗା ଲଭେ ଅଶିବ, ସାଗର ମନ୍ଥନେ କେଶବ କମଳା, ଗରଳ ଲଭିବେ ଶିବ। ତ ଏଠି ପଚାରିଛି ଏହା କେଉଁ ଅଳଙ୍କାରରେ ରଚିତ? ଆମର ଅଳଙ୍କାର ଉପରେ ବହୁତ ସାରା କ୍ଲାସ ହେଇଛି, ସମସ୍ତ ଅଳଙ୍କାର ଗୁଡିକର ଆମର କ୍ଲାସ ହେଇଯାଇଛି। ତ ଯେଉଁମାନେ ଅଳଙ୍କାର କ୍ଲାସ ଗୁଡିକୁ ଏତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିନାହାନ୍ତି, ତ ଅଳଙ୍କାର ଗୋଟେ ପ୍ଲେଲିଷ୍ଟ ବନାହେଇଛି, ସେ ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଯାଆନ୍ତୁ। ଆରାମସେ ଅଳଙ୍କାରକୁ ଆମର ଉପମା, ଅନୁପ୍ରାସ, ଆମର ରୂପକ, ବ୍ୟତିରେକ ସମସ୍ତ ଯୋଉ କ୍ଲାସ ଗୁଡିକ ଅଛି ଆପଣ ମାନେ ନିହାତି ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ। ଠିକ ଅଛି, ତ ଏଠି ପଚାରିଛି, ମୁଁ କହିଥିଲି ଯେ ଆପଣ ମାନେ କି ୱାର୍ଡକୁ ମନେ ରଖିବେ। ଯୋଉ ଭାଗ୍ୟ ଫଳ ଗୋଟେ ମୁଁ କହିଥିଲି, ଯେ ଭାଗ୍ୟ ଫଳ ଥିଲେ ଆମର କୋଉ ଅଳଙ୍କାର ହୁଏ ନା ଶ୍ଲେଷ, ଉପମା, ରୂପକ ନା ଅନୁପ୍ରାସ। ଏହାର ସଠିକ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ଅନୁପ୍ରାସ ହେଇଯିବ ଏହାର ସଠିକ ଆନ୍ସର। ଠିକ ଅଛି, ଅନୁପ୍ରାସ ହେଇଗଲା ଏହାର ସଠିକ ଆନ୍ସର। ଆପଣ ମାନେ ମତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇବେ ଯେ ଏଇ ଅନୁପ୍ରାସଟି କେଉଁ ଅନୁପ୍ରାସ, ଏ ଅନୁପ୍ରାସଟି କେଉଁ ଅନୁପ୍ରାସ। ଯୋଉମାନେ ମୋ କ୍ଲାସ ଦେଖିଥିବେ ଜାଣିନେଇଥିବେ, ମୁଁ ସବୁ ଟାଇପ ଅନୁସାରେ ଆପଣମାନଙ୍କର ଏକ୍ସାମ୍ପଲ ସବୁ ଦେଇଥିଲି କିୱାର୍ଡ ସହିତ। ଠିକ ଅଛି, ଯୋଉମାନେ ଏଯାଏଁ ଦେଖିନାହାନ୍ତି ଦୟାକରି ଦେଖି ନିଅନ୍ତୁ, ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଫ୍ରୁଟଫୁଲ ହବ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ନାହିଁ ରବ ଯାହାର ସେ ହଉଛି ନୀରବ, ବହୁବ୍ରୀହି ସମାସ, ତତ୍ପୁରୁଷ ସମାସ ନା ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସମାସ ନା ଦ୍ୱିଗୁ ସମାସ। ନାହିଁ ରବ ଯାହାର, ତାକୁ ଆମେ ନିରୋଗ ବୋଲି କହିଥାଉ। ଠିକ ଅଛି, ତାକୁ ଆମେ ନିରୋଗ ବୋଲି କହିଥାଉ, ନୀରବ ବୋଲି କହିଥାଉ, ନୀରବ ନୁହଁ ସରି, ନୀରବ ବୋଲି କହିଥାଉ। ତ ଏଟା ଆମର ହେଇଯିବ ବହୁବ୍ରୀହି ସମାସ। କୋଉ ବହୁବ୍ରୀହି, କୋଉ ବହୁବ୍ରୀହି? এটা হব আমার নজ বহুব্রীহি। দেখো নজ বহুব্রীহি ଆଉ ନଜ ତତ୍ପୁରୁଷ, ଆପଣ ମାନେ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଯିବେ କେଉଁଠି ନଜ ବହୁବ୍ରୀହି ଆଉ କେଉଁଠି ନଜ ତତ୍ପୁରୁଷ, ଆପଣ ମାନେ ଟିକେ ସେଥିରେ କନଫ୍ୟୁଜ ହେବେ, ପଢିକି ଯିବେ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ ମୁଁ ସମାସ ଉପରେ ଆଣୁଛି, MCQ ଜାଣୁଛି, ସେଥିରେ ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଡିସ୍କସନ କରିଦେବି ଯେ ନଜ ବହୁବ୍ରୀହି ଆଉ ନଜ ତତ୍ପୁରୁଷ କୋଉଠି କୋଉଠି ହୁଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, କହୁଛି ପ୍ରଶ୍ନଟି ଅଛି, ରାମଙ୍କ ବଳରୁ ସୁଗ୍ରୀବ ନିର୍ଭୟ ଥିଲେ, ଏହା କେଉଁ ବିଭକ୍ତି? ଦେଖନ୍ତୁ ରୁ ଠାରୁ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଆସିଲା, ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ରୁ ଠାରୁ ମାନଙ୍କ ଠାରୁ ପଞ୍ଚମୀ ବିଭକ୍ତି। ଏବେ ମତେ ଷଷ୍ଠୀ ବିଭକ୍ତିର ଚିହ୍ନ କୁହନ୍ତୁ, ରଙ୍କର ମାନଙ୍କର। ଏମିତି ଭାବରେ ଆମେ ପ୍ରତିଦିନ କ୍ଲାସ କଲେ ମନେ ରହିଯିବ। ସପ୍ତମୀ ବିଭକ୍ତିର ଚିହ୍ନ କଣ ନା ରେ ଠାରେ ମାନଙ୍କ ଠାରେ। ଦ୍ୱିତୀୟ ବିଭକ୍ତିର ଚିହ୍ନ କଣ? ଉ ଉ ମାନଙ୍କୁ। ଏପରି ଭାବରେ ମନେ ରଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ନରେନ୍ଦ୍ର ସାଇକେଲରେ କଟକ ଗଲା, ଏହା କେଉଁ କାରକ ବୋଲି ପଚାରିଛି? ଦେଖନ୍ତୁ କାରକ ଗଲା, କେମିତି ଗଲା ନା ସାଇକେଲରେ ଗଲା। ଯେତେବେଳେ ଆମେ କେମିତି ବା କିପରିର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ପାଆନ୍ତି କ୍ରିୟା ପୂର୍ବରୁ ଲଗେଇଲା ପରେ, କେମିତି ବା କିପରିର ଉତ୍ତର ଯିଏ ଦିଏ ସିଏ ତାଠାରେ ଆମର ହୋଇଥାଏ କରଣ କାରକ। ଠିକ ଅଛି, କରଣ କାରକ ମନେ ରଖିବେ। ଠିକ ଅଛି, କରଣ କାରକ। ତ ଏଠାରେ ଦେଖନ୍ତୁ ଯେ କ୍ରିୟା କାହା ମାଧ୍ୟମରେ ବା କାହା ଦ୍ଵାରା ସାଧିତ ହଉଛି, ଯିବା କାର୍ଯ୍ୟଟା କାହା ଦ୍ଵାରା ସାଧିତ ହଉଛି? ସାଇକେଲ ଦ୍ଵାରା ସାଧିତ ହଉଛି, ତେଣୁ ଏହା ହେଉଛି କରଣ କାରକ। କରଣ କାରକ କହିଲେ ଯେଉଁ ଯାହା ସାହାଯ୍ୟରେ କ୍ରିୟା ସାଧିତ ବା ସମ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ ତାହାକୁ କରଣ କାରକ କୁହନ୍ତି। ତ ଆମର କରଣ କାରକରେ କୋଉ ବିଭକ୍ତି ହୋଇଥାଏ ନା ତୃତୀୟ ବିଭକ୍ତି ହୋଇଥାଏ, ମନେ ରଖିବେ ତୃତୀୟ ବିଭକ୍ତି ହୋଇଥାଏ। ତ ତୃତୀୟ ବିଭକ୍ତି
ଏର ଚିହ୍ନ କଣ ନା ରେ ଦ୍वारा देही मन रखिए साइकेल रे जाउची बा साइकेल द्वारा जाउची तेणु यह हला तृतीया विभक्ति आउ करण कारक। परवर्ती प्रश्न आमे जदि मातृभाषा रे रो उन्नति पई उद्यम न करिबा तेबे हमरो एक अमर्यादा जनक स्थिति रहिबो नाही तेणु ओ हमरो ही क्षति साधित हेबो। एटा देखंतु ओ लागिला यौगिक वाक्य एठी जटिल वाक्य तेणु यौगिक वाक्य और जटिल वाक्य रो मिश्रण रे जो वाक्य तैयारी हुए बा सरल किबा यौगिक यौगिक किबा जटिल मिश्रण रे जो वाक्य गठित हुए ताको हमें मिश्र वाक्य बोली कहथाउ। तो यार सठिक आंसर कोन हिजबो ना मिश्र वाक्य हे यार सठिक आंसर। परवर्ती प्रश्न कृत्य एथिरे क्यों प्रत्यय जोग होइछि कृत्य एथिरे इन प्रत्यय तव्य प्रत्यय ज प्रत्यय नत्र प्रत्यय देखो य फलाटी दिया है जी फलाटी दिया है जी फला दिया है आम आपण मन कहि देबा ताको कोन ना क्रूयुक्त ज कृत्य माने क्रूयुक्त ज कृत्य। तो सठिक आंसर हेला ऑप्शन सी हेला सठिक आंसर। परवर्ती प्रश्न को जिबा अबना रस तरंग अबना रस तरंग किए लिखिथिले उपेंद्र भंज विनाथ महांती भीम भोई ना जगन्नाथ दास। अबना रस तरंग आमर लिखिथिले उपेंद्र भंज जेतक रस साहित्य समस्त लेखा उपेंद्र भंजकर आउ देखिए विलास थिबो ये सब विलास थिले जानिबे जे एटा होची हमर उपेंद्र भंजकर लेखा। लावण्यवती ही गला ये सब उपेंद्र भंजकर लेखा। परवर्ती प्रश्नटी कोन अछि आसई वसंत शिशिर अंते दिशई धरणी चारु केमंते आसई वसंत शिशिर अंते दिशई धरणी चारु केमंते या केउ छंदरे रचित बुझ पचार 3 3 6 3 9 2 11 हम जानले जे प्रथम पादर अक्षर संख्या होची 11 द्वितीय पादर 3 3 6 2 8 3 11 द्वितीय पादर मध्ये 11 तन प्रतिपादर संख्या होची 11 11 अक्षर विशिष्ट अर्थ कहले बंगलाश्री गुज्जरी ना चक्रकली ना कलहंस केदार आपण माने सूत्र कहि देइथिली आपण मन रखिबे कलहंस केदार होची कब्बा कब्बा कहले कलहंस केदार 12 अक्षर विशिष्ट चक्रकली चय 11 अक्षर विशिष्ट गुज्जरी बा भागवत वाणी ताको आमे कहंती भान्न भान्न 9 अक्षर विशिष्ट आ बंगलाश्री बक्क 20 अक्षर विशिष्ट। तो हमर सठिक आंसर कोन हेगला चक्रकली हे गला यार सठिक आंसर। परवर्ती प्रश्न को जिबा त्रयंबक यार संधि रूपटी कोन हेबो त्रयंबक त्रियुक्त अंबक त्रियुक्त अंबक त्रियुक्त अंबक त्रयुक्त अंबक त्रयंबक जदि हम ताको संधि करबा कोन हेबो ना त्रि मन रखिबे त्रियुक्त अंबक हर्षइकार अंबक रहइबो अंबक रहइबो नाही ठीक अछि त्रियुक्त अंबक यार सठिक आंसर। परवर्ती प्रश्न कोन नाही शंका जहार से होची निशंक या केउ समास उपमित बहुब्री निषेधार्थक बहुब्री सहार्थक बहुब्री ना व्यतिहार बहुब्री देखंतु नाही शंका जहार आपण माने नाही शब्द रु जानि पड़थबे कि हा होची निषेधार्थक बहुब्री उदाहरण ठीक है निषेधार्थक बहुब्री रो उदाहरण। परवर्ती प्रश्न मौन एथिरे केउ प्रत्यय जोग होईची देखंतु मौन आ प्रत्यय ई प्रत्यय ना अ प्रत्यय मौन को जदि हम प्रकृति प्रत्यय करबा देखंतु वीडियोटी को आपण माने स्किप करिबेनी वीडियोटी को पॉज करके आपण निजे प्रथमे निजर उत्तर स्थिर करिवे तापरे मोर आंसर को सुनिबे आ जदि वीडियोटी भलो लागुथबो आपण मानन पई दरकारी बोली भाबुथिबे तबे निश्चय भाबरे लाइक करिवे आपण माने वीडियोटी को प्रतिदिन देखुचंती किंतु लाइक करनांती ठीक अछि दया कर लाइक टे करले परवर्ती मुहूर्त रे नेक्स्ट वीडियो किछि बनेया पई भलो भलो वीडियो बनेया पई आपण मानन पई मते निश्चय प्रोत्साहन मिलिबो। तो एथिरे मौन पचारछि क्यों प्रत्यय जोग होइछि मौन रे आ ई ना अ तो मौन रे देखंतु मौन रे हमरो जो प्रकृति प्रत्यय करबा मुनि सहित जते बेले अ प्रत्यय जोग करबा सेते बेले कोन हबो मौन होई जिवो। हमरो तद्धित क्लास टी अपलोड हे जाईछि आपण मन देखि परिबे मौन केमिति हेछि ना मुनि सहित अ प्रत्यय जोग होई कि भाव अर्थ रे ठीक अछि भाव अर्थ रे हमरो अ प्रत्यय जोग होइछि
ଆମର ତଦ୍ଧିତରୁ କେଉଁ ଅର୍ଥରେ ଯୋଗ ହୋଇଛି, କେଉଁ ଅର୍ଥରେ କେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ ହୋଇଛି, ଏମିତି କ୍ୱେଶ୍ଚେନ୍ ଆସେ। ଆପଣମାନେ ଟିକେ ଏ କ୍ଲାସଟିକୁ ଦେଖିଦେବେ। ଆଉ ଯେଉଁ ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି, ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରତ୍ୟୟ ବିଷୟରେ ଆପଣମାନେ ସେ କ୍ଲାସରେ ଦେଖିଲେ ଜାଣିପାରିବେ। ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ପଢିକି ଯିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଯୋଗରେ ଆସୀନ ଏହାକୁ ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କଲେ କ'ଣ ହେବ? ଯୋଗାସୀନ, ଯୋଗାସୀନ, ଯୋଗାସନ ନା ଯୋଗାସନ? ଦେଖନ୍ତୁ, ଯଦି ଆମେ ଯୋଗାସୀନକୁ ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କରିବା, ଯୋଗାସୀନ ହେଇଯିବ ଆମର ଦୀର୍ଘଇକାର ହେଇଯିବ ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର। ଠିକ ଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି? ତୁମେ ପୁରୀ ଗଲେ ଆମେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବୁ। ତୁମେ ପୁରୀ ଗଲେ ଆମେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବୁ, ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର କ୍ରିୟା ବୋଲି ପଚାରିଛି? ତୁମେ ପୁରୀ ଗଲେ ଆମେ ଆସିବୁ, ଯାଇନାହାନ୍ତି। ଗଲେ ଆମେ ଆସିବୁ ଅର୍ଥ ଏହା ହେଉଛି ଅସମାପିକା କ୍ରିୟାର ଉଦାହରଣ। ଠିକ ଅଛି ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି କ୍ଲାସଟି ଭଲ ଲାଗୁଛି ନିହାତି ଭାବରେ କ୍ଲାସଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବେ। ଆଉ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଡିମାଣ୍ଡ ରହିବ କେଉଁ ଟପିକ୍ ଉପରେ ନିହାତି ଭାବରେ କମେଣ୍ଟରେ ମୋତେ ଜଣାଇବେ। କେହି ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ମୋତେ କହୁଥିଲେ କି ସାର୍ ସମାସ ଉପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆଣନ୍ତୁ। ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଆଜି ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ସମାସ ଉପରେ କିଛି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆଣିବା ପାଇଁ। ଯଦି ସେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଗୁଡ଼ିକ ଆପଣମାନେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କଲେ ନା, ନିହାତି ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏକ୍ଜାମରେ ବହୁତ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଜୀବନ ରକ୍ଷା ପାଇଁ ହେଲମେଟ୍ ନ ପିନ୍ଧି ଯାନବାହନ ଚଳାଇଲେ ହଠାତ୍ ଦୁର୍ଘଟଣା ହୋଇପାରେ। এই যে ପଚାରୁଛି ହଠାତ୍, ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ଅବୟ ବୋଲି କହିଛି? ସମୟ ସୂଚକ, ବିଯୋଜକ, ସଂଯୋଜକ ନା ସାଦୃଶ୍ୟ? ଦେଖନ୍ତୁ, ହଠାତ୍ କହିଲେ କୌଣସି ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟକୁ ବୁଝାଉଛି। ଠିକ ଅଛି, ତେଣୁ ସମୟ ସୂଚକ ଅବୟ ହେଉଛି ଏହାର ସଠିକ ଆନ୍ସର। ଏଇ କ୍ଷଣି, କ୍ଷଣକେ, ଏବେ, ଏ ସବୁ ହେଉଛି ଆମର ସମୟ ସୂଚକ ଅବୟର ଉଦାହରଣ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ନା, ଏ ଯୁଗରେ ପେଟକୁ ଦାନା ପିଠିକୁ କନା ଯୋଗାଡ଼ କରିବା କାଠିକର ପାଠ। ଦେଖ, ପେଟକୁ କନା ଅର୍ଥ ପେଟ ପାଇଁ କନା, ପିଠିକୁ ପେଟକୁ ଦାନା କନା କହିଦେଲି କି, ପେଟକୁ ଦାନା ପେଟ ପାଇଁ ଦାନା, ପିଠିକି କନା ଅର୍ଥ ପିଠି ପାଇଁ କନା। ପାଇଁ ବା ନିମିତ୍ତ ସକାଶେ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି, ପାଇଁ ନିମିତ୍ତ ସକାଶେ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଏଇଟା ହେଉଛି ଚତୁର୍ଥୀ ବିଭକ୍ତି। ଠିକ ଅଛି, ନିମିତ୍ତ ସକାଶେ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଚତୁର୍ଥୀ ବିଭକ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ମା ପୁତ୍ରକୁ ଖାଇବାକୁ ଡାକୁଛନ୍ତି। ମା ପୁତ୍ରକୁ ଖାଇବା ପାଇଁ ଡାକୁଛନ୍ତି। କରଣ କାରକ, ଅଧିକରଣ କାରକ, କର୍ମ କାରକ ବା କୋଉଟା ବି ନୁହେଁ। ପଚାରିଛି ମା ପୁତ୍ରକୁ ଖାଇବା ପାଇଁ ଡାକୁଛନ୍ତି। ଆମେ ଦିଟା ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ପାରିବା, କ'ଣ ଡାକୁଛନ୍ତି, କାହାକୁ ଡାକୁଛନ୍ତି? ତ କାହାକୁ? ପୁତ୍ରକୁ ଡାକୁଛନ୍ତି, ତେଣୁ ଏହା ହେଲା ଆମର କର୍ମ କାରକ। ଠିକ ଅଛି, ଯଦି ଦିଟା କର୍ମ ଥାନ୍ତା ଆମେ ତାକୁ ଆମେ ଗୋଟେ କ'ଣକୁ ଆମେ ମୁଖ୍ୟ କର୍ମ ବୋଲି କହିଥାନ୍ତେ, ଆଉ କାହାକୁ ଯିଏ ଆନ୍ସର ଦେଇଥାନ୍ତେ ତାକୁ ଆମେ ଗୌଣ କର୍ମ ବୋଲି କହିଥାନ୍ତେ। ଯେହେତୁ ଏଠାରେ ଗୋଟିଏ କର୍ମ ଅଛି, ତେଣୁ ମୁଖ୍ୟ କର୍ମ ରୂପେ ପୁତ୍ରକୁ ଧରାଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ରାମ ଦୌଡ଼ ପ୍ରତିଯୋଗିତାରେ ଖୁବ୍ ଜୋରରେ ଦୌଡ଼ି ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କଲା। ଦେଖନ୍ତୁ, ରାମ ଦୌଡ଼ ପ୍ରତିଯୋଗିତାରେ ଦୌଡ଼ିଲା। କେମିତି ଦୌଡ଼ିଲା? ନା ଜୋରରେ ଦୌଡ଼ିଲା। କେତେ ଜୋର? ନା ଖୁବ୍ ଜୋର। ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଥମେ ଦୌଡ଼ିବାଟା ହେଲା ଜୋରରେ, ଇଏ ଜୋରରେ ହେଇଗଲା ଆପଣମାନଙ୍କର ବିଶେଷଣ। ଜୋରରେ ହେଇଗଲା ଦୌଡ଼ିବା ହେଲା କ୍ରିୟା, ଜୋରରେ ହେଇଗଲା ବିଶେଷଣ। ତ ଇଏ କୋଉ ପ୍ରକାର ବିଶେଷଣ? ନା କ୍ରିୟା ବିଶେଷଣ। ଏଟା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଗୋଟେ କ୍ରିୟାକୁ ବିଶେଷିତ କରୁଥିବାରୁ ତାହା ହେଇଗଲା କ୍ରିୟା ବିଶେଷଣ। ଏବେ କେତେ ଜୋରରେ ଦୌଡ଼ିଲା? ନା ଖୁବ୍ ଜୋରରେ ଦୌଡ଼ିଲା। ଏଇ ଖୁବଟା ଏଇ ଜୋରକୁ ବିଶେଷିତ କଲା ନା, ତେଣୁ ଇଏ ହେଲା କ୍ରିୟା ବିଶେଷଣର ବିଶେଷଣ। ଠିକ ଅଛି, କ୍ରିୟା ବିଶେଷଣର ବିଶେଷଣ ଅପସନ ଏ ହେଇଯିବ ଏହାର ସଠିକ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଭଗବାନ ଏଠି ସେଠି ସବୁଠି ଅଛନ୍ତି। ଭଗବାନ ଏଠି ସେଠି ସବୁଠି ଅଛନ୍ତି, ଏହା କେଉଁ ସର୍ବନାମ? ସମୁଚୟୀ ସର୍ବନାମ, ଆପେକ୍ଷିକ ସର୍ବନାମ, ପ୍ରଶ୍ନସୂଚକ ସର୍ବନାମ ନା ବ୍ୟକ୍ତିବାଚକ ସର୍ବନାମ? ପଚାରିଛି ଏଠି ଅଛନ୍ତି, ସେଠି ଅଛନ୍ତି, ସବୁଠି ଅଛନ୍ତି। ଆପେକ୍ଷିକ ସର୍ବନାମ, ପ୍ରଶ୍ନବାଚକ ନା ବ୍ୟକ୍ତିବାଚକ? ଏଠି ସେଠି ସବୁଠି ଏହା ହେଇଯିବ ଆମର ସମୁଚୟୀ ସର୍ବନାମ ନା ଆପେକ୍ଷିକ ସର୍ବନାମ ନା ଆମର ପ୍ରଶ୍ନବାଚକ ନା ବ୍ୟକ୍ତିବାଚକ? ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ସେଠି ଏହା ହେଉଛି ସମୁଚୟୀ ସର୍ବନାମର ଉଦାହରଣ। ଠିକ ଅଛି, ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। କେଉଁଠି ଠିକ? ଶୁଦ୍ଧି ଅଶୁଦ୍ଧିର ପ୍ରଶ୍ନ ଆସିଛି।
आम जानते शारीरिक शरीर स्पेलिंग जी जानी शारीरिक आराम से मन रखिए कन्फ्यूज जमा हे लिखे प्रथम शरीर स्पेलिंग कौन शरीर तक आम शारीरिक करदे तो आकार देदेबा शारीर ये रिक करदे ठीक अच्छे तो प्रथम केवल ये आड है कौन हर्षईकार शारीरिक यार सठिक आंसर शरीर आउ इक शरीर युक्त इक शारीरिक ठीक अच्छे तो सठिक आंसर हो गला ऑप्शन सी हो गला यार सठिक आंसर परवर्ती प्रश्न कौन अच्छी सहंती धारावाता शैलगण खल वचन यथा शहे सुजन आमर एटा अलंकार प्रश्न अच्छी यह क्यों अलंकार बोली पचार ठीक अच्छे क्यों अलंकार बोली पचार आमर जमक शेष उपमा ना अनुप्रास आपण देखु गोटे शब्द पाईगले जथा जथा थिले हम जानते जथा थिले यह हूँ कौन उपमा अलंकार गोटे उपमावाचक शब्द अच्छी ना उपमावाचक शब्द थिले आम जानते हूँ उपमावाचक शब्द अच्छी उपमा अलंकार हो सठिक आंसर परवर्ती प्रश्न कौन जो क्रिया द्वारा किसी कराइबार अर्थ प्रकाशित हुए अर्थ कराइबार मुझे करेबी करेबी अर्थ मु आपण मानक द्वारा किसी करेबी अथवा कराइबार अर्थ प्रकाश पाता कौन कहते मिश्र क्रिया अमिश्र क्रिया प्रेरणार्थक क्रिया ना नाम धातु क्रिया आपण बुझंतु जे समस्त क्रिया को बुझीबा मिश्र क्रिया कहले कौन ना दुईटी पदरे प्रकाशित क्रिया को आम मिश्र क्रिया बोली कही था जमी पठन कले गोटे क्रिया गोटे किंतु पद दुईटी पदरे प्रकाशित होची पठन कले अमिश्र क्रिया कहले जोड़ा गोटे पदरे प्रकाशित होता है मुझे पठन कले पढ़िले पढ़िले हो गला अमिश्र क्रिया प्रेरणार्थक क्रिया और नाम धातु क्रिया देखो विशेष्य किंबा विशेषण पदरु तैयारी होउतबा क्रिया को आमे नाम धातु क्रिया बोली कहि थांती विशेष्य किंबा विशेषण रु तैयारी होउतबा क्रिया को प्रेरणार्थक क्रिया अर्थ जने अन्य जनक द्वारा जेतेबेले कामटा करौची सेतेबेले प्रयोजककर्ता जो प्रयोजककर्ता जे कार्यटी को करौची अन्य द्वारा होउची ना से निजे करूनी तेणु से जो प्रेरणा दौथबारु से प्रेरणा कार्यटी होउची ताको आमे प्रेरणार्थक क्रिया बोली कहि थांती ठीक अछि तो हमर सठिक आंसर एठी कोन हे जिवो प्रेरणार्थक क्रिया यदि प्रेरणार्थक क्रिया हम कहबी अणाइबा मन कर बापा मते बही अणा कराइले अर्थ अणाइबा मो द्वारा बही अणाइले बापा मो द्वारा बही अणाइले बापा आणलेनी अणाइले अर्थ कार्यटी को निजे न करी अन्य द्वारा कराइले ठीक अछि अणाइले दिआइबा दिआइले एमती आपण माने कहि परिबे आ जानथे प्रेरणार्थक क्रिया सर्वदा आकारांत होइथाय देखंतु हमर जो प्रेरणार्थक क्रिया सर्वदा आकारांत होइथाय परवर्ती प्रश्न अछि लेखालेख करू शिशुवेद कहार रचना तो शिशुवेद उपेन्द्र भंजकर फकीर मोहन सेनापतिकर गोपीनाथ महांतीकर ना भीम भोईकर देखो शिशुवेद मन रखिए शिशुवेद हूँ भीम भोईकर रचना भीम भोईकर आमर जानते सन्थ कवि भीम भोई महिमा धर्म उपरे अनेक प्रचार प्रसार करी अनेक सारा ग्रंथ लिखिं से स्तुति चिंतामणि सर्वश्रेष्ठ ग्रंथ मन रखिए स्तुति चिंतामणि परीक्षा आसब महिमंडल गीता आमर श्रुति निषेध निर्वेद साधन ये सब हूँ भीम भोईकर लेखा मन रखिथे लेखालेख वीडियो एमसीक्यूज को देखी ने एग्जाम पूर्व लेखालेख कही बारंबार आपको लेखालेख बिल्कुल भी भूल करें जमा भी मार्क न दरकार परवर्ती प्रश्न अच्छी कौन आज शेष प्रश्न समास वाक्य न थाई समास हेले ताको कौन कहते समास वाक्य न थाई आप नज तत्पुरुष समास नित्य समास ना बहुब्रीहि समास ना द्विगु समास नज तत्पुरुष समास जानते नज कहले ना निषेधार्थक प्रथम ठारू द्वितीय सप्तमी विभक्ति पर्यंत थी तत्पुरुष समास हे प्रथम ठारू सप्तमी विभक्ति पर्यंत थी तत्पुरुष समास हे आउ निषेधार्थक हो गले सेटा हो नज तत्पुरुष आउ दिगु कहले आम जानते संख्यावाचक शब्द थी बहुब्रीहि कहले आम जानते गोटे अर्थ को न बुझे अन्य अर्थ को भिन्न अर्थ को बुझाऊ ताको आम बहुब्रीहि समास बोली कही था एबे नित्य समास हूँ कौन ना जार व्यास वाक्य को आम बाहर कर ना व्यास वाक्य नथिबो व्यास वाक्य नथिबो
ଯେମିତି ମୁଁ କହିବି କାଠ ପୋଲ, ସରି କାଠ ଯୋଡ଼ି, ଯଦି ମୁଁ କହିବି କାଠ ଯୋଡ଼ି ଗୋଟେ ନଦୀର ନାମ, ମୁଁ କହିବି ଯେ ବାରଣାସୀ ଗୋଟେ ସ୍ଥାନର ନାମ, ବାରଣାସୀ ଏ ଗୋଟେ ସ୍ଥାନର ନାମ। ତ এইଭଳି ଯେମିତି ଚାନ୍ଦବାଲି, ଚାନ୍ଦବାଲି ଠିକ ଅଛି, ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନର ନାମ। এই ଯେକୌଣସି ସ୍ଥାନ ହେଇଗଲା, ଇଏ ସବୁ ଆମର ଯାହାର ବ୍ୟାସ ବାକ୍ୟ ବାହାରି ପାରିବନି, ତେଣୁ ବ୍ୟାସ ବାକ୍ୟ ଯାହାର ନଥିବ ସିଏ ହଉଛି ଆମର କଣ, ନିତ୍ୟ ସମାସ। ସଠିକ ଆନ୍ସର କଣ ହେଲା, ନିତ୍ୟ ସମାସ। ଠିକ ଅଛି, ତ ଆଜିର এই ଭିଡିଓରେ ଆମେ 40ଟି क्वेश्चन को डिस्कशन कले। तो ये 40टी आपण मैंने केते स्कोर कले निहाती भाव में कमेंट रे जणातु। आउ निजर फीडबैक कमेंट माध्यम रे देबा को जमा भी भूलिबे नाही। आपण मानकर डिमांड को निश्चय भाव में मु पूर्ण करिया पई चेष्टा करिवे। आउ अल्प दिन परीक्षा रहिला, ए अल्प दिन मध्य रे आपण जेते एमसीक्यू पारुचंती जे कोन स्थान रो मध्य हो पछे एमसीक्यू प्रैक्टिस करंतु। आपनकर परिश्रम सफल हो, आपण निज सफलतार शीर्ष रे पहुंचंतु। एतिकी भगवान पाखर कामना रहुची। नेक्स्ट क्लास रे हम देखा जिवो। जय जगन्नाथ।